श्रीभगवानुवाच सुदुर्दर्शमिदं रूपन् दृष्टवानसि यन्म देवा अप्यस्य रूपस्य नित्यं दर्शनकाङ्क्षिणः श्लोककु मदलु श्रीभगवानुवाच सुदुर्दर्शमिदं रूपन् सुदुर्दर्शमिदम् इति शब्द एक्षरू ह्रस्व सुदुर्दर्शमिदं रूपन् रूपन् रुदीर्घ रूपन् दृष्टवानसि यन्म दृष्ट ದೃಷ್ಟ ದೃ ಮೇಲೆ ಆಘಾತ ದೃಷ್ಟವಾನಸಿ ಇಲ್ಲಿ ದೀರ್ಘ ನಮತೆ ರಸ್ವ ಬರಬೇಕು ದೃಷ್ಟವಾನಸಿ ಈ ರೀತಿ ನಾನು ದೀರ್ಘ ಮಾಡಬಾರ್ದು ದೃಷ್ಟವಾನಸಿ ಯನ್ಮಮ ಎನ್ಮಮ ದೇವಾ ಅಪ್ಯಸ್ಯ ರೂಪಸ್ಯ ದೇವಾ ಎರಡು ದೀರ್ಘ ಅಪ್ಯಸ್ಯ ರೂಪಸ್ಯ ಅಪ್ಯಸ್ಯ ಮತ್ತೆ ಆಘಾತ ರೂಪಸ್ಯ ನಲ್ಲಿ ಪ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಬರಬೇಕು ದೇವಾ ಅಪ್ಯಸ್ಯ ರೂಪಸ್ಯ ನಿತ್ಯಂ ದರ್ಶನ ತುಂಬಾ ಸರಳವಾದ ಚರಣ ಇದೆ ನೋಡೋಣ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ ಮತ್ತೊಮ್ಮೆ श्रीभगवानुवाच सुदुर्दर्शमिदं रूपं दृष्टवानसि यन्म देवा अप्यस्य रूपस्य नित्यं दर्शनकाङ्क्षिणः नाहौ वेदैरतपसा न चेया शक्य एवं विधो द्रष्टुं दृष्टवानसि मा यथा नाहौ अनुस्वारद उच्चारणे नासिकौरिति नाहं वेदैर्न वेदैर्न वे, वे, वे आदनन्तर दै वेदै नन्तर अर्दर मुन्दे पूर्तिन वेदैर्न तपसा न दानेन न नचेज्यया न दानेन न शक्य एवं विधो द्रष्टुं शक्य शमेले आघत एवं विधो ई शब्दल ವನಂತರ ಅನುಸ್ವಾರ ಉಚ್ಚಾರಣೆ ನಾಸಿಕಾ ರೀತಿ ಸಂಸಾರ ಸಂಶಯ ಛಂದಾಂಸಿ ಚೈತಾಂಸ್ನಲ್ಲಿ ಯಾವ ರೀತಿ ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಇದೆಯೋ ಅದೇ ರೀತಿ ಇಲ್ಲಿ ಸಹ ವಿಧೋ ದ್ರಷ್ಟುನ್ ದ್ರಷ್ಟುನ್ ಇಲ್ಲಿ ದ ಅಧಿಕರ ಸೇರಿದ್ರ ಸಂಯುಕ್ತಕ್ಷರ ಏಧೋ ದ್ರಷ್ಟುನ್ ದೃಷ್ಟನ ಸಿ ಮಾಥ दृष्टवानसि वादीर्घ नमतसि ह्रस्व बर दृष्टवानसि मा यथा नोडोण पूर्ति श्लोक मूलगीतया प्रकार नाहौ वेदैर्न तपसा न दानेन न, न चेज्यया शक्य एवं विधो द्रष्टुं दृष्टवानसि मा यथा भक्त्यात्वनन्यया शक्य अहमेवं विधोऽर्जुन ज्ञातुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप भक्त्या भनन्तर अर्धक अर्दत पूर्तिया सेरि संयुक्तक्षर भक्त्या त्वनन्यया न मिले आघात त्वनन्यया शक्य भक्त्या त्वनन्यया शक्य अहमेवं विधोर्जुन अहमेवं अनुस्वारद उच्चारणे रीति बरु अहमेवं विधो धो महाप्राण महाप्राणदीर्घ विधोर्जुन अहमेवं विधोर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन ज्ञातुन् अथवा ज्ञातुं द्रष्टुं च ದ್ರಷ್ಟುಂ ಚ ತತ್ವೇನ ಚರಣದ ಕೊನೆಗೆ ರಸ್ವ ಅದ್ರ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಕೂಡ ಬರಬೇಕು ಮುಂದಿನ ಚರಣ ಪ್ರ ಸಂಯುಕ್ತಕ್ಷರದೊಂದಿಗೆ ಪ್ರಾರಂಭ ಆದ ಕಾರಣ ತತ್ವೇನ ಪ್ರವೇಷ್ಟು ತತ್ವೇನ ಪ್ರವೇಷ್ಟು ಪರಂತಪ कोने परस्व अदन परंतप परन्तप ए बेड प्रवेष्टुञ्च परन्तपीति हे नोडोण पूर्ति श्लोक भक्त्यात्वनन्यया शक्य अहमेवं विधोर्जुन ज्ञातुं द्रष्टुञ्च प्रवेष्टुं च परन्तप